देखो मंजू को कोई दोष कोनी है भाई, मंजू ने बार बार बोलो थे भाई, भाभी वीडियो में कोनी दिखावे, भाभी ने वीडियो में कोनी दिखावे, भाभी खुद ही कोनी आबो चावे, क्योंकि भाभी ने शर्म आवे, वीडियो में आवे ना बहुत शर्म आवे। धीरे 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 आदत पड़सी ना, मैं खुद ही वीडियो में आ जाऊँली। मंजू ने दोष मत दियो भाई, मंजू तू भाभी ने कोनी दिखावे, भाभी ने कोनी दिखावे, मंजू को कोई दोष कोनी है, दोष भाभी को ही है। हाँ जी, राम राम सा, मंजू सेसमा ब्लॉग चैनल पर थाको बहुत बहुत स्वागत है। पीछे को लोकेशन देखो कितनी बढ़िया आ रही है कैमरा के मायने। और मैं बनाई अबार कॉमेडी, तो कॉमेडी अपना सेकंड चैनल मंजू सेस, नहीं, मंजू सेसमा ब्लॉग को काई, पुरानो चैनल है तो नाम आई जाए है। तो मतलब अपनो नयो चैनल है ने, शेखावाटी कॉमेडियन मंजू, बी पर आ जाली कॉमेडी। और उन्हें डांस कर रही है, देख लियो। तो आज मैं माँ बेटी बनाई है कॉमेडी, क्योंकि फिलहाल कठीने जाबा को मौको पड़ियो कोनी, तो कॉमेडी बनाबा नी टाइम कोनी मिलियो, क्योंकि जावा जणा ही वने थोड़ो सो मौसम खराब चाल रहा है, हमेशा बारिश आवे ई वजह सूं। तो चलो कोई बात कोनी, देख लीजिए, थोड़ी पसंद कर जाओ अपनी कॉमेडी ने भी। मिला नेक्स्ट क्लिप। तो कॉमेडी कॉमेडी बना ली और अपना नॉर्मल लुक में आगा घराला के मायने। अब ढांडा ने कोई पूछ पानी करस्यां, लेकिन बी पहली थाने एक बात बता दूं कि मैं अत्ता दिन होगा, मतलब 16, 17, 18, 19 महीना होगा वाला कांडा लगभग, मने याद कोनी। तो अत्ता दिना के मायने दादाजी ने ओ तो बेरो भाई आ वीडियो बनावे, ब्लॉगिंग को भी बेरो, जियां कि मैं ब्लॉगिंग करूँ, शुरुआत हुई मंजू सेसमा ब्लॉग चैनल को थे देख रहे हो वीडियो, इको तो ध्यान हो, लेकिन बी कॉमेडी वाला चैनल को दादाजी ने कोनी ध्यान हो, ओ भी कोनी ध्यान हो भाई कॉमेडी बनावे है। तो आज फर्स्ट बार ये मान लो दादाजी घरों निकले बाद में मैं त्यारा सी कॉमेडी बनाया करा, हाँ, यहाँ घरा रह जना कोनी बनावा। काई बेरो डांट फटकार पड़ जाए कॉमेडी का चक्कर में, जना मैं कोनी बनावा। तो मतलब आज जे मैं कॉमेडी बना रही, दादाजी अचानक आयगा। जब बे पूछ्यो माँ ने कियो काई मन करे है, जना माँ बोली कियो इयां कोई वीडियो बनावी। जब कियो देखा मने भी दिखाओ। तो मतलब डरता डरता सा ये कॉमेडी दिखाई कि दूसरी दिखाओ, तीसरी दिखाओ, चार पांच कॉमेडी देखी ना, कियो ना ओ आ तो बना सको कि मैं तो साइड में जार बैठ जाऊंगी थोड़ी बार। वास्तव में कोई आदमी को या तो सपोर्ट मिले ना, थोड़ी सी खुशी सी हुए। तो मतलब आ देखो पानी पी पी घरों चाल मैं जटे फूस घालबा आई हूँ, बटे कुल्ला करबा ना आई है। जो आ कहते ना ये भाई मम्मी उन्हें वीडियो बनावे जना। तो इयां घर का आदमी को थोड़ो सो सपोर्ट मिले ना, इयां बढ़िया लागे, इयां डर कोनी रहे भाई अपन काई कैसी, मतलब क्यों अपन इयां घरा रहे जना मैं कोई काम भी मान लो कोई आ भी जाए, मान लो साथ वाली कोई कॉमेडी बनवा बता नहीं तो मैं इयां घरा कोनी बोला, जना मैं सरिता ने इयां घरा कोनी बोलाऊं भाई, मतलब दादाजी घरा रहे सारे दिन, जना घरा रहना इयां कोनी बोल सका कि थोड़ी देर थे कठीने जाया वो मैं कॉमेडी बना सका, क्योंकि के बेरो डर रहे कि जाए या न जाए, रोला करे, डांट फटकार पड़ जाए, तो ई वजह से तो चलो अब ये खुशी हुई कि डांट फटकार कोनी पड़ी। और बिना डांट पड़े हमने इयां एक थोड़ो सो सपोर्ट मिल गो भाई, हाँ मैं कठीने निकल जासूं, मतलब दुकान पर जासूं, कठीने बातचीत करबा उठ जासूं, साइड में जार बैठ जासूं, त्यारा में कॉमेडी बना सकूं। तो आ एक खुशी की बात है, थाके साथ में मैं शेयर कर दी। और आज हाँ इंस्टा पर एक रील भी बनवाई है दादाजी, तो थे जार देख सको, मंजू देवी 4821 नाम से मेरी आईडी है, जार देख सको। ठीक है, मिलूँ नेक्स्ट क्लिप में, पहले पूछ पानी कर दिया, नहीं डांट ये पड़ जाए ली। 12 बज रही है, 9:30। और आज हाँ लंबा टूर पर, मतलब काफी दूर जाणो है, काफी दूर। तो कुण कुण मिलस्यां, कठे कठे जास्यां, आगे थाने व्लॉग में बण्या रीजो, सारा मिलवास्यां। तो चलो चालां। और आ तो है ही बा काई बोलिया करे सागाली। आ देखो तैयार रहे, स्कूल ने खुलसी तो तैयार रहसी। अब तो थोड़ा दिन की बात है, स्कूल खुल जासी ना, तैयार ही है। तो चलो मिला नेक्स्ट क्लिप में। तो ए ही लक्ष्मी का भाभी जी और मैं आयड़ी हां लक्ष्मी वाला घरां कॉमेडी बनाबा ने। और आ है लक्ष्मी की मम्मी, ओ है भतीजो गोदियां के मायने, और आ है लक्ष्मी की मामी, मतलब इयां कोई रिश्ता के मायने, और आ है भतीजी छोटी सी, और आ कन्ने भी भतीजी बैठी है, और मैं खा रही हूँ खाणू, बकड़ा घरां जार खाणू खायो। तो अब घाली हूँ ढांडा ने पूस, और आ देखो हाथां के पूस लाग रही है, देख लो, धोरी कोनी आई हूँ। आ देख लो। और मैं मतलब आज कॉमेडी बनाबा ने गई लक्ष्मी वाला घरां, और लक्ष्मी और कन मैं काफी कॉमेडी बनाई, और मतलब कॉमेडी बनाता बनाता ही मेरे कन फोन उठको कि माँ की तबीयत डाउन है, मतलब थोड़ी तबीयत खराब होगी माँ की। तो मैं सुबह 10 बजे तक तो काम कर गई, 10 बजे बाद में मैं को अब दोपहर में आपां बना लेवां, 4 बजे पहले मैं थाने ध्यान आई जाया करूँ हूँ। तो मैं आई हूँ, मतलब निकली, मैं फोन करता ही, बाई फोन करियो मेरे कन बडोड़ी खुशी कि माँ की तबीयत डाउन है तो दिखा लेसी ना, क्यों तू वापस आ जा। माँ की थोड़ी थोड़ी सुबह ही डाउन ही, जब मैं माँ ने सुबह बोली, मैं आज माँ तू दिखाया और मैं काल बना लेसी। कि नहीं नहीं, मैं तो काम करूँ हूँ, बस बूढ़ा आदमी को ओई कोती करे दिखाओ कोनी। कि नहीं, मैं तो काम कर लेसी, मारे तो कोई प्रॉब्लम कोनी। और बार आपने काम ही कही थोड़ी देर सोचूं टाइम ठीक हो जासूं। तो ठीक तो हुई कोनी, ज्यादा होगी, ज्यादा हुई ना। मेरे ने फोन करियो बाई, फोन करियो, मैं बठे हूँ तुरंत आ गई घरां। घरां आई जना मने थोड़ो सो मतलब टेम्पू कोनी मिलियो, इयां कर रास्ता में घंटो भर लाग गो हो। थोड़ो सो सब्जी तन फोन कर दियो। पहली बाई दादाजी बोलिया कि मम्मी ने बोल साली सब्जी लेर आ, और मैं सब्जी का चक्कर में उन्हें मार्केट में फिरी जणा मैं थोड़ो टाइम लागो। मैं वापस आई, आता ही गाड़ी ने फोन करियो, माँ ने बैठाई, दादाजी ने बैठायो, फिर दिखावा ने खिनाया। और वे दादाजी माँ ने दिखावा ने, मतलब, अबार लेर गएड़ा ही, वापस आबाला ही। और मैं घाली हूँ ढांडा ने पूस, देख लियो। और मैं बाबो पूरो जोर दे मले आबा तन, ये मान लियो, बस जस्ट आबालो ही है। यानी किसी हालत हो रही है, तो आ तो ये मान लियो कि कॉमेडी भागता भागता सी बनी जी, पर ठीक ठाक बनी जी, बत्ती बेकार भी कोनी बनी जी, पर हाँ, बता डायलॉग वगैरह भाई याद कोनी रिया, तो तांजियाँ भी है, पर थोड़ी पसंद करजो, ठीक है जी। तो मिला नेक्स्ट क्लिप में। थैलियाँ खुली है तो बान जार अब बांधस्यूं। और ढांडा ने पूस घाल ही दियो, पानी पा दियो, मैं आर ढांडा ने पानी पायो, पूस घालियो। ये तो मारे इतनी टेंशन कोनी रह जिया, मतलब मैं घरों बाहर निकलूँ और माँ घरा रहने से मारे टेंशन कोनी रहे, चलो अगर आगे पीछे भी हो जाऊँ तो माँ काम कर लेसी, लेकिन थोड़ी माँ की तबीयत डाउन रह जना मारे ज़्यादा टेंशन रहे, क्योंकि सारो काम मने करनू है। तो मिला नेक्स्ट क्लिप में। धमाका बड़ा है। अब देखो थे स्कूलां तो गाडा कणा खुलसी रे, जरूर तंग परेशान कर लिया गाडा। मैंने गुब्बारा ले दिया राने में धमाको छोड़ दियो। अब उठे वाला धमाको, अब उठ लो, अब उठ लो। गुब्बारा में पानी घाल है। अन्नू वाला ढोल फूट को ने, इन पाइप में लगा लिया। अरे वो फुटलो देख जब लई देर मोबाइल ही को। ये जड़ी। अब फुटलो। ओ कुछ बुरी हाली हो जाई। टमाटर वाली। मनी संग टमाटर मांगे नींबू वाले। राना मत छोड़ी। ओ फूटी। ओ फूटलो बिंदा खड़ के। निकला पानी नहीं त्यार ना फूट जा तो। हाले। फूट गा। ओ फुटेड़ो है, वो साइड में फुटेड़ो है ने। ए फुटेड़ो ने, हाँ। बोले माको टूट को, मैं सोचे को करी जादू करा। जादू तो इको उठेलो। मत दिंगे फिर जो सात आठ ढोल तो फोड़ दिए। क्यों नाश करो पानी को? मम्मी रुक जा। आ खाए नींबू देखो ये। खट्टा को लागे तने? तो ओ व्लॉग थाने कस्योक लाग्यो, मने कमेंट कर जरूर बता दीजियो। चैनल पर नया हो तो सब्सक्राइब कर लीजियो, शुरू सपोर्टर हो तो बहुत बहुत धन्यवाद। राम राम सा, जय जवान जय किसान।